छ। रोडेप, रोडेप। अन पगेम घालेर वस्तू। वा। RCC बिल्डिंगेम छ। बिल्डिंगेम। दुनियार बात केरो छू। हा। भजन काई केरो छू? हावनी। केर काई हुकरो? हा, सुकी वावडीम खेकडो जपरो र। सन को बोल। हा। सुकी वावडीम खेकडो जपरो। जपरो। पछ अनाई केपऱ्या केपऱ्या छ। केपऱ्या। पगे माईर चप्पल दोन काटा म्हणजे देवी। आहो। पगे माईर चप्पल दोन काटा म्हणजे देवी, कीचड लागे देवी। आहा। ओ चप्पलेन मंदिरेम जाय देनी, देवळेम आय देनी। वा भाई वा। ओरो काई हुकरो? सुकी वावडीम खेकडो जपरो रे। केरो काई हुकरो सुकी वावडीम खेकडो जपरो रे। आहा। पगे माईर चप्पल दोन काटा म्हणजे देनी, कीचड लागे देनी। आहा। ओ चप्पलेन मंदिरेम आय देनी, देवळेम जाय देनी। जाय देनी। वजन? हा। हनु नाकले को मा। हा। उमरी पोरान को काल परब। गो, गो। नवे चप्पल लिदो बा। नवे। अन हनु मंदिरेम जायच के बार काढो मा। काढो। अन मा माई चले गो। हा। माई काई छे? मंदिरेम देव छे रे भाटारो। मूर्ति छे। मूर्ति छे कोनी। हा। खडाऊ छे वो। हा। काई छे मंदिरे माई? खडाऊ। खडाऊ छे। ये नवे चप्पल हनु देख रे। हा। येरो सत्यानाश वकला। का? हम नवे छा, येन कीचड पाणी ती बचाव छा, येन कलागो हम काटा ती बचाव छा। हा। हम अतरी मेहनत येर सारू कर रे छा, ये हमेन बार छोड़ को कलागो, वो तो तन चप्पलेन धोकरो। उ देख। वही चप्पल छे। हा। पण वो तो माई एक जाग पडे, जो काई काम छे छा। हा। येतून दम छे नी रे। दम छे, दम छे। तरी बार छे। हा। हा? बरोबर छे। बारच छे। आगेर साल बोलावो छे तो काई विषय छे। हा। ओळख लिदो मा। हा? कारण तो डबल चान्स देने। ओ दे। कधी देखनी? देख, देख, देख। भयानक तडको साहब। हा। मनक्यान थंडोगार पाणी लागत। लागत। जरसेक जर चप्पल फाडको मनक्या फेकत दच। फेक दच। नी तो शिडा आवच। हा। बरोबर? बरोबर। पण आवडा येर माई। हा। अतरा गाटा डोटा माई सात दियाळे मनक्यान हम। बार। माईर घरे माई बाई I दिनी। चप्पल बार काढ। हा। माई शिरम शिरम। उदे। बार काढ ओडी। हा। कधी कधी आयची को। उदे, उदे। देख हमार धंदो। हा रे। दुसर बात। हा। शिकार्यार कतरा कतरा। हा, हा। शिकार्यार कुत्रा दोन खेते जाय देनी, दागलीन सोय देनी। बोल, बोल। दुसरे कतरी कतरा घरे माय देनी। हा बा, हा बा। वो कुत्रान घरेम जाय देनी, मनक्या कन बेसे देनी। हा बरे। जरसे कनाव धाड। धाड। वरो काई हुकरो सुकी। अरे मागे गडो जबरो रे। अरे मागे गडो जबरो रे। जीवे पान भजन बोलणो कोनी गोलू। हा। काई करे? बेटे जागून पागल छे नी। जाय देनी। देनी। जागलीन जो जागलीन। हा। एकच कुत्रा पोस। एकच। बेन कुत्रा पोसच मनक्या। हा। कुत्री पोसच काई? कुत्राच पोसच। चलेगी होडी हो। बेन आपणे घर धोळ सब गावडीच बा। हा। एक कांदी हनुमान का छाती हात लगाव बेन। हा। मन केलडी वेचाय बा। उदे। कच काई? केई नी। एकच वेचाय पण केलडा द्यायचा। केलडा द्यायचा। छेळी लिया। हा। बकराच मांगच मनक्या। बकरा, बकरा। पाट मांगच काई? हुडी। दुसर बात। हा। वाया करलाय। हा। पेलो बेटाच वेचाय। छोराच वेचाय। कोई कच काई छोरी मांगच कोई? हा। शती इच्छुक कच। गच्चल गियो। ये वाते तो हम पारात चढ जावत मा। ऊ देख। कारण? हा। कारण? हा। शिकारार कतरी कतरा दोन खेतेम जाय देनी। हा। मनक्या जागली जाय जागली। हा। मनक्या उठीन जरा का कुत्रा चालच। चालत, चालत। मोठो सो विघ्न यावगो समजा। हा। तरी डिलप लजू। लज, लज। आवडा भले कुत्रानं डायरेक्ट घरे माय देनी हा। हा। ओल्डी माहिती एखादी बाटी झेलो समजा। हा, म्हणे। तो मळणे मारा छो। मळणे। खरे मनक्या सत्यानाशी बजावी। अच्छा, अच्छा, अच्छा। ये काई रे बाबू, हबले ठाली पेटी? हा? ओ, वतन देखो मा। देखो, देखो। ओ, येर कन गारोडी आमेलो। हा। असे 50 एक लोग बना मेलो। बना, बना। ये पेटी है बोले। हाँ। इसे कुछ नहीं होता। बरोबर। खेत में लेके जाओ। हाँ। कहाँ भी लेके जाओ। बरोबर। इसे कुछ नहीं होता। कुछ नहीं होता। ई पोरलो देख लो तो हमारो। हाँ। महाराज। आओ। काई भयानक पेटी वेच रो। हाँ। अन गारोडी केरो लागो। हाँ। खेत में लेके जाओ, कहाँ भी लेके जाओ। हाँ, कुछ नहीं होता। इसे कुछ नहीं होता। बरोबर। वो केरो इसे कुछ नहीं होता। हाँ बा। काई केरो? इसे कुछ नहीं होता। इसे कुछ नहीं होता। बरोबर। हमें काई वाटो बा, काई जाई नहीं। हाँ, हाँ। 100-100 रुपया लिदे हम। लिदे। 50 मनक्या 100-100 लिए परे। हाँ, अरे बा। 2500 वेगे और। हाँ। वो निकलो। निकलो। हम बांध लिदे। हाँ। वो दिन खेते में पाणी लेन गे। गे, गे, गे। साप काट खातो नी? हाँ। वटान लाय घर। लाय। गे वो गारोडी कर। गे, गे, गे। लारे दन। गे। ए! ओ। फंसा डाला ना बे? हाँ। कैसे क्या बोले? हाँ। अरे तू पेटी दिया? हाँ। तूने क्या बोला, इसे कुछ नहीं होता, खेत में लेके जाओ, जंगल में लेके जाओ, कुछ नहीं होता। कुछ भी नहीं होता। अरे महाराज, पहले से बोला था बोले। हाँ। इसे कुछ नहीं होता। ये कुछ नहीं होता। ठाली पेटी छो। वो पेटी माई काई छुचा छे? छेनी, छेनी। येर पेटीम छुचा छे। अन बरोबर नाक तू म्हणते। थाली पेटी वेचाळो मनक्या छे मा। छे। अशी रे, अशी जेठाणी दरवाणी रे बा। दोई। मार शेजारी। हा। डोकरी मरगी बा। मरगी? डोकरी मरगी मार शेजारी। हा। पतळीर हार। हा। कलडा, कोपऱ्या, शेवा ते बढिया। शेवा ते टकाटक। दोई कनकन वो। हा। पण, हा, संगीता सरीक आंग र। हा? संगीता सरीक आंग र। आंग। अबे दोई काई कीधी? हा। वो आज आय केन गडबडीती पतळी छोड लीधी। हा। भुरिया काढ लीधी। उदे। कोपऱ्या काढ लीधी। उदे। वोन पतो हुओ। हा। तार सासू मरगी। मरगी केन। धाटी आई। बराबर। देखी। हा? मरगी करन टेन्शन छे वोन। हा। ओ डिलेप काई काई छे सगळं देखी। उदे। आत देखी पतळी गायब। गायब। आत देखी भुरिया गायब। गायब। आत देखी कोपऱ्या गायब। गायब। जसे खन देखी। हा। कलडा र पगेम। हा। जमगो कला। जमगो, जमगो। अतरा तरी ठीक छे। ठीक छे। शे हनु सीते रे। हा। ये हनु पगे वडी जान बेसगी। बेटी। वशीच रहो। हा? पगे वडी जान बेसगी। बेटी, बेटी। ढावलो कर री। कर री। याडी ए याडी। हा। काई कोनी केगी। हा। भुरिया ही लेगी, शाबास। पतळी ही लेगी, म हानू जरेगी। हा? कलडा खेच। खेच। पण काई कलडा खेचाय नी। हा। आजी कहू। आजू क। याडी ए याडी। आओ। काई कोनी केगी। हा बा। भुरिया ही लेगी, कोपरिया ही लेगी, पतळी ही लेगी, म हानू जरेगी। ऊ को करू। अतरी कलाकार छे। हा। काई छे रे बडा। काई छे। स्वतः सर्व जगन चल जावा। हा बरा। तो कतराई मारो मारो कर। कर, कर। कतरा दन रोज ये? हा, कते ताणी? 13 दन ताणी रोज। रोज, रोज। म्हणजे आपसी आया भा। हा। परगामेर पामणा रोणो ही काई डुप्लिकेट छे नी तो रो। को काई? भयानक डुप्लिकेट छे। हा? म कनाई कनाई जाऊ छु नी। को कत, कत? तेरी उपरे हानू भजन गिजन बोले। हा। अन परबाती मार भजन चालू रच नी। चालू रच। हानू नोकरी चालू रच। हा। परती पामणा आवच। आवच, आवच। जे सासीन सासीन रोवच। रोवच। वो सासीन रोवच। हा। एक एक डुप्लिकेट रोणो आवच। को काई? महाराज फड जाई जोडी। म्हणजे मार मुंड्यांग हानू रोडच खोद मेले। हा, हा। मार मुंड्यांग रोड खोद मेले। बरोबर। म्हणजे हानू बांधेवाळ बाई एका ठोकर कोनी लागो भावन? लागे नी। ठोकर कोनी लागे नी। उदे। बरोबर हानू। हा। काई कलाकार जमानो छे रे। भरोसो मत करो। अशीच रे काई हो। जमानो आता हुशार छे। हा। 100। 100। पण जागते 100। हा? कन अंगुठा तोडली गॅरंटी छे। छे, छे। म्हणजे अब अंगुठार खेळो कोनी? हा। तमार अंगुठा कना गायब कर लिया। वा, वा। केतो है नी बडा। हा। कारण, हा, केन वाते भकम काई छे बाबा। खूपच छे। कारण, हा। तमारो रोण भयानक छे। हा नी। गाम सुंदर छे। आचो छे। सासीत लागे ती गाम देख लीधो। हा, वा। पण असो गामन देखो कोनी। कोनी देखो। शिवशंकर भगवान कन म काई मांगेवाळो छेनी। हा। मार स्वतः सारू सोनो चांदी मांगेवाळो छेनी। छेनी। अरे रुपया कमा लिया। हा। एक बात करो। बरोबर। पिसा कमा लो, सोनो चांदी कमा लो। कमाओ, कमाओ। जिंदगी भर टिकेवाळ छेनी। छेनी। पण एक वेळा आवलादेर तयारी करो। करो। जिंदगी भर खुटेवाळ छेनी। छेनी। मनक्यार जीवने माई शेती मोठ कमजोरी आवलाद छ काका। आवलाद। एकच छोरा जर बीमार पडगो, मनक्या 25 एकर जमी वेच नाकच। वेचच। अन म जर 25 एकर जमी कमा मेलो व्यो, हा, मार आवलाद जर मार आकी मुंडांग वेच नाको, मन बोलते आयनी। हा। बरोबर छ? हा। कारण जीवनेर अतरी तयारी कर लो। बरोबर। हमार छचार कधीतरी आंगेर विषय जाय बा। जाय। बरोबर छ? हा, वा, हा, वा। नी तो? आऊ। कितने कमा हीरे मोती। याद कर बेटे, कफन को जेब नहीं होती। वो दन अनिल अंबानी फोन केलो मन। हा? कोई कर पण तो आणू लागच कला। उदे। तरी गो कोनी मा। कशा? तारीख ले मेलो तो। हा? तारीख लेन रू। उदे। वेळ छेनी बा। हा। बरोबर छ? हा। कारण, हा, अतरीच किंमत करलो दुनिया माई। हा, बाकी काई छेनी। कारण, हा, आती ती कुणसो मनक्या कना चलो जाय। मालम वेनी। ये वातेरी गॅरंटी छेनी। हा। एक भजन बोल जाऊ छु। जब भी चलेगे, तब भी चलेगे। बोल, बोल। साधु चलेगे वजी। संत चलेगे। लार रेगी वोंदेरी वाणी रे पराणी। ए कुणरिया कथे ताणी रे के तू निया। इतिहास कूचू तमने ना। हा। दशरथ राजान चार छचाबर र। हा। राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। हा नी। पण जे वेळेस मरो राम राम केन मरगो, मुंडेम पाणी नाक्याळो कोई छेनी। मार मुंड्यांग मरगो। हा? हा? ए बाबू। काय हाव केशी? काय हो? टीव्ही देख रहो तो? हा, हानू का? बेटे रो। बाप रे। रामायण देख रो। हा, हा। राम, राम, राम केन मरगो। मरगो। म्हणजे हाकारो। हा। बोल रो तुकून मध्ये। उदे। म्हणजे हा लोटा भरन लिया समजा। हा, राम, राम नाही आई मको। हा, तो मी म पराऊ छु। मग मार हाते पिलं। उदे। ऊ माटी माई मार सम देखो कोनी। हा। मको जो पर। उदे। बरोबर? हा। दशरथ राजान चार छचापर। हा, नी। मुंडेम पाणी नाकेवाळो कोई छेनी। छेनी। अभिमन्यु, हा। महाभारतेर माई शेती लाडको छोरा रे। वा। जे वेळेस चक्रीर माई फसगो, बार काढेवाळो कोई छेनी। बार काढेवाळो कोई छेनी। बार काढेवाळो कोई छेनी। हा। तीसर बात, द्रौपदा पाच मालकेर एकलीच बाई वेती। वा, वा। भरी छबार माई साडी खेचे। हा, नी। बोलेवाळो कोई छेनी। आई एक भेन। हा। ये चारी नातो कायम रकाळो। रकाळो। हा, नी तो, हा। चार नातो जर फिट वेगे। वेगे। तो ये दुनियार सिकंदर छा। हा, सिकंदर। कोण छा? सिकंदर। घरे माई याडी याडी बाप खुश वेगे। वेगे। अन भाई भेन खुश वेगे काका। हा। तो दुनियार सिकंदर छा। छा रे छा। हा, हमें लोकुती लेणो देणो छेनी। छेनी। नी तो हम गळेम गळो नाकन हिंड रे छा। बरोबर। ओ मसाण जोगी तार डोळे जब तक वकेनी। हा। के लोक। हा। सगो भाई किमते मावच। बरोबर। ई तो म देख लीधो। काय? ई भाई, ई घर भाई छ न, ई घर भाई छ। हो। दुनियार बात केरो छो। हाव नी। हमार सामू, तमार सामू तो भयानक जीवाळो छ। मस्त छ। सगे भाई नाम पत्रिका लागरे कोनी लोक। हा। हाव। हम मंदुर बाते काचा नी, राम लक्ष्मणेर बाते काचा, हपा पुराणी बाते काचा, पण हमार बात कोई तरी केई चालला रे। केई चाय। राजा चले गए, राजा चले गए। आहो। उभा। तोता चले गए वजी, मैना चले गए। बोल, बोल, बोल। चली गई राजारी राणी रे पराई। राजा चले गए, रंक चले गए। तोता चले गे वाजी, मैना चले गे। चली गी राजारी राणी रे पराणी। ए गुणारिया कथे ताणी रे, के तू निया। राई किदे। काई? अतरा लार किंमत पुरेवाळ छ। बाकी काई छेनी। लोक चलो गो। हा। लोक कोईतरी साकी बोलत लाग। बोलच, बोलच। कोनी, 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 कोनी। हा, मस्त रे, मस्त रे। म्हणे क्या रे? हा। असे कार्य माई धासन आता तो। उदे। अरे बाबू, केर वाच। हा। ओ म्हणजे, ओ तो देव चले गे, पण देवीन बेस गे, मंदिरेन बेस गे। बेटे। पण जे घडाय जो। हा बा। आज तमार हृदयम देव छ। अच्छा, अच्छा। मन क्या देव छे? हा। देवेपेक्षा कधीच कमी छे। कमी छेनी। देव छेनी रे। हा। पण देवेपेक्षा कधीच कमी छेनी। हनुमान वडो काका। वडो। एकलो वडगो। हा। वदन को मोहन। काय? नाना। आओ। जसे वडरो मको। हा? आवून गेला। काय गो? म्हणजे, ई समजा। हा, हा। अब मार बाहेर पेपर रे। पेपर रे, पेपर। उकिनो टेन रे। हा। मार मोबाईलेम छेनी टावर। हा, हा। म धाटो गो। गो। मन वाधार दाई। हा। मोबाईलेम तो चार्जिंग छे मको। छेनी, छेनी। हनुमान वडच बा। हा। ओरकन जायरो मको। हा। ओन केरो। उदे। धाटो गो म। गो। आधार कार्ड लेताणी। हा। नाना। ओ। तू काई के जो म करू बा मको। करू छु। ई आधार कार्ड ला। हा। मार बहीण काम आरोत मको। उदे। जसे वडन जो मको। जो। ए महाराज। औ। म लार वडतो तो कला। हा। बरोबर? पच हा। इलाज खुटगी। काय हो? हेलिकॉप्टर मंगाय। हा। ओ my गो। उदे। कोण बनाय वर? मन क्या? हेलिकॉप्टर। मन क्या? देवेती कम छ बस। हा। दुसर बात। हा। अर्जुनेर पोती माई नाम देखो म। देखो, देखो। बाण मारन पाणी काढो नी? काढो। वरी कन गो। गो। उंदाळो तो नारोत मको। हा। जसे बाण मार बा। उदे। पाणी, पाणी। काढ दे। काढ दे बाबा। बरोबर। उंदाळो त्यांचे आप लोक पाणी देईनी। हा। उसे दी वगैरे बात केला। हा? आप छे करून उदे। तो नी कॅन्सल किदो। किदो। मुंबईन गो। गो। बोरेर गाडी लाय। हा? बोर गाडी। बरोबर। बोर मारून पाणी। हनुमान तो वडे नी। हा। येरकन गो पस। केरकन? तीन लोक बेध्या। हा। कोण कोण? म मोदी न रतन टाटा। हा? मीटिंग बेसी हमार। हा। म कोण? काय गो? ई बरोबर छे मको आप। हा? काय करे रोकला? काय गो? इमान बनावा मको। हा? काय हाव केजी? शेजाती हाव केजी? उदे। आर वेंडो इमान बनाय सर मज मातो दिनो छु। हा? इमान बनाय, कोण बनाय? उदे। मन क्या? देवेती कम छ। छेनी। हनुमान एकलो वडगो। हा। म 250 लोक लेन वडरो छु आप। उदे। बाप रे, तार पावर। इमानेम? हाव नी। 250 लोक लेन वडरो। वडरो, वडरो। सकस वातेर सुविधा। हा। वरकन काई? हा। मारकन छ? हा। बरोबर? बरोबर। अरे, वो तो हानू अलादी बाण मारो अर्जुन। हा। म कतराई उंडो खोदू छु। हा? बोरिंगेर गाडी पिछा। पिछा छे, हा। कारण हा। वेळ कमी, ढमाचार मोठो छ। मोठो छ, मोठो। आयुष्य घणो सुंदर छ काका। पण थोडशेक दनेर छ। पण दर्शक दनेर छ। वा हनुमान। राजहंस राज एक बात केन चलेगो। गो। जना जे को मेरे उठा के बोले। शाबाश। ये लौटेंगे कब तक, कहाँ जा रहे? शाबाश। यहाँ काट कर जिंदगी की सजाए। हाँ, जहाँ से आए थे वहाँ जा रहे हैं। जहाँ से आए थे वहाँ जा रहे हैं। वहाँ जा रहे हैं। शाबाश। कि एक दन जाणो छ। जाणो लागे छ। हाँ रे। मार तयारी केर सारू छ? केर सारू? पिसा सारू छे। हाँ। ओ नोटे पर मार फोटो आई जाय। हाँ। बाप रे, सपनो। गांधीजीर जागे पर। हाँ, नी। वजन कोम, हाँ? काई को? हम बेसे। हमारा बेसे, हाँ। हाँ। ओके। काई? 2-4 साल थाम लागो। हाँ? मतलब। ढोलक्या मातो गजारो जेवडी। अरे तुम काई खूप काई गरीब मनक्या वाटो काई? वेंडोस काई छुराव? हाँ? अबे देश कूं चलारो, मन मोदी फोन लगा। हाँ? 8 दने, 15 दने माई। उद्या। कसे कामल महाराज? हाँ। वलकाणीच मारू। हाँ? काईच बस। वलकाणी काई, मनक्या छी काई। हाँ। देशेम तीन लोक राम राम नाकरे जाप। कुणस, कुणस? पहलो आर्मी। हाँ। दुसरो साधू। बरोबर। तीसरो महाराज। हाँ? फक्त अमोल महाराज। उदे। बाप रे। राम राम महाराज। राम राम। सल्यूट नाकत लो। हाँ? सल्यूट नाके सरको काम करन चल जा। बरोबर।